जिला मोतिहारी में मोर जवानी लुटल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में। पिस्टल देखावे बराबर हो लेके घुसल कौन तोहे झारी में मोर जवानी लुटल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में मोर जवानी लुटल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में। बिहार के जिला मोतिहारी में मोर जवानी लुटल रंगदारी में बिहार के जिला मोतिहारी में। चौधरी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो तुर्कौलिया।